तो गुरु लोगन, कैसे हो आप मन? देखो, 30 जून के रिलीज होने वाला हवे जीरो बनही हीरो, और यह मूवी के हाइप ना बहुत ही अच्छा है। लेकिन आप मन ला पता है, ले शुरू हो गए मया के कहानी के कारण ना दो मूवी ला अपन रिलीज डेट चेंज करे बर पड़े रहिस हे, और वहू दोनों मूवी ह ना दिलेश साहू के हरे। आप मन ला पता रहिस नहीं ना? तो चलो आप मन ला बतात हव। देखो, सबले पहली मूवी के बात करबो तो पहली मूवी हरे राधे श्याम, और ये मूवी ह 28 अप्रैल के रिलीज होने वाला रहिस यार। और ये टाइम तो ले शुरू हो गए मया के कहानी, ये मूवी घलोक रिलीज नहीं हो रहिस, ओकर बावजूद भी ये मन अपन रिलीज डेट ला चेंज करिस। काबर? काबर कि भाई ले शुरू हो गए मया के कहानी, ये मूवी के रुझान बहुत ही जबरदस्त आत रहिस। और भाई ऐसने में राधे श्याम मूवी ला रिलीज करना ठीक नहीं रहिस। अब जाके फाइनली ये मूवी ह रिलीज होने वाला हवे 23 जून के। और दूसरा मूवी के बात करबो तो दूसरा मूवी हरे दिलेश साहू के खाटी मितान कृष्णा अनुज। यहू मूवी ला ले शुरू हो गए मया के कहानी के कारण ना एकर रिलीज डेट ला चेंज करे बर पड़िस। सबले पहले ये मूवी ह रिलीज होने वाला रहिस 19 मई के, लेकिन अभी भी ले शुरू हो गए मया के कहानी, ये मूवी ह ना अभी भी हाउसफुल चलत रहिस। अउ आदमी मन ह ये मूवी के अलावा कोनो अउ मूवी ला देखना पसंद नहीं करत रहिस। अउ ऐसे में खाटी मितान कृष्णा अनुज ला रिलीज करके ये मन ह अपन पैर में कुल्हाड़ी मारे के काम नहीं करना चाहत रहिस। तो यही कारण रहिस कि ये मूवी के रिलीज डेट ला चेंज करे गिस हावे अउ 19 मई के जगह 2 जून के रिलीज करे गिस हावे। वैसे तो जीरो बनही हीरो ये मूवी ह 30 जून के रिलीज होने वाला है, लेकिन अभी भी ले शुरू हो गए मया के कहानी, ये मूवी ह ताबड़तोड़ चलत हावे। तो आप मन बताओ, ये मूवी के कारण जीरो बनही हीरो मूवी ला कुछ फर्क पड़ने वाला है कि नहीं, कमेंट में बताओ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।